ईद उल फितर के मौके ते रेलवे के भाड़नि में घटिताई जो ऐलान। स्पेशल ट्रेन हलाइण जो शेड्यूल जारी। ईद के मौके ते रेलगाड़ियुनि के भाड़नि में 20% घटिताई कई वई आहे। रियायत जो मक़सद अवाम के ईद के मौके ते रिलीफ फराहम करणु आहे। समूरा हिफ़ाज़ती इंतजाम ऐं ट्रेन सर्विसिस के मयार के बरक़रार रखियो वेंदो। रेलवे वारे वफ़ाक़ी वज़ीर हनीफ़ अब्बासी जो बयान चवे थो त ईद ते अवाम लाइ 5 ख़ासि रेलगाड़ियूं हलायूं वेंदियूं। पहिरीं ट्रेन 26 मार्च ते कराची खां मुल्तान, साहिवाल ऐं लाहौर पहुचंदी। ॿी स्पेशल ट्रेन 26 मार्च ते कोयटा खां पेशावर लाइ रवानी थींदी। अवाम के वाधू भाड़नि खां बचाइण लाइ सिंध हुकूमत जो वॾो फ़ैसिलो। ईद उल फितर के मौके ते ट्रांसपोर्ट खाते के ऑफिसरनि जूं मोकलूं रद्द। सीनियर वज़ीर शरजील इनाम अहमद चयो आहे त इज़ाफ़ी भाड़नि जी अॻुवाणी ख़िलाफ़ मुहिम जे सिलसिले में ट्रांसपोर्ट खाते के ऑफिसर ईद जूं मोकलूं रद्द कनि। ईद दौरान इज़ाफ़ी भाड़नि जी अॻुवाणी जूं शिकायतूं आम हूंदियूं आहिनि। को बि शहरी वाधू भाड़ो अदा न करे। अवाम जी सहूलियत लाइ पूरे सूबे में ट्रांसपोर्ट ऑफिसर पंहिंजूं ज़िम्मेवारियूं निभाइनि। वाधू भाड़ा वसूल कंदड़ ट्रांसपोर्टर्स ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कंदासीं। सिंध हुकूमत अवामी मसइलनि जे हल लाइ हर मुमकिन क़दम खणी रही आहे। कंहिंखे बि नाजाइज़ नफ़ेखोरी की इजाज़त न ॾींदासीं। हज़रत अली अलैहिस्सलाम जी शहादत जो ॾियारो अॼु निहायत अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो पियो वञे। सिंध समेत सॼे मुल्क में मातमी जुलूस ऐं मजलिसूं। कराची में निश्तर पार्क खां बरामद थियल मरकज़ी मातमी जुलूस मंज़िल ॾांहुं रवां दवां। जुलूस रिवायती रस्तनि खां थींदो। खारा दर में इमाम बारगाह हुसैनिया ऐं रानिया ते नहर थींदो। जुलूस जे गुज़रगाहुनि ते ईंदड़ घिटियुनि ऐं रस्तनि ते कंटेनर लॻाए बंदि कयो वियो। जुलूस जे रूट्स ते ईंदड़ दुकान पिणु बंदि कया विया। एमेजिना रोड ट्रैफ़िक लाइ बंदि। कॉरिडोर 3 खां सदर वेंदड़ रोड के पार्किंग प्लाज़ा खां बंदि कयो वियो। जुलूस जे सिक्योरिटी लाइ फुल प्रूफ इंतज़ाम। सिंध रेंजर्स ऐं सिंध पुलिस जा 4000 वधीक एहलकार मुक़रर। यौम अली अलैहिस्सलाम जे मौके ते कराची शहर में कलम 144 लागू। मोटरसाइकिल जी ॿियल सवारी ते पाबंदी। सॼी सिंध में समूरा तालीमी इदारा बंदि रहिया। पाक अफ़गान तुरखम बॉर्डर 27 ॾींहनि खां पोइ पैदल अचवञ लाइ खोलियो वियो। मुसाफ़िरनि जी अचवञ शुरू थी वई। वीज़ा ऐं पासपोर्ट रखंदड़ मुसाफ़िरनि खे अफ़गानिस्तान अचण ऐं वञण जी इजाज़त हूंदी। सरहदी गुज़रगाह 26 ॾींहनि खां पोइ गुज़िरियल ॾींहुं वापार लाइ खोलियो वियो। कराची जे जुडिशियल मैजिस्ट्रेट ओभर सहाफ़ी फरहान मलिक खे 4 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते FIA हवाले करे छॾियो। FIA 2 ॾींहं अॻु सीनियर सहाफ़ी खे पीका कानून जी भञकड़ी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार कयो हो। फरहान मलिक जे वकील FIA जे जिस्मानी रिमांड जी इस्तदा जी मुखालफ़त कंदे FIA हाई कोर्ट जे हुकुम जो बतड़ कार्रवाई कई आहे। पाकिस्तान समेत सॼी दुनिया में अॼु पाणी जो आलमी ॾियारो मल्हायो पियो वञे। पाणी जी खोट खे मुंहुं ॾींदड़ मुल्कनि जी लिस्ट में पाकिस्तान 3 नंबर ते अची वियो। सिंध दरिया में सखर ऐं गुॾ बैराजनि वटि मजमूई तौरु 52% पाणी जी खोट पैदा थी वई। पाणी जी सख़्त खोट पैदा थियण सबबि ठटे, सिजावल, बदीन ऐं टन महमूद खान ज़िलनि में ॾुकर जो हादसो वधी वियो। ख़रीफ़ जे फसल खे कापारी धकु रसी सघे थो। ठटे में पाणी जो बहिरान शिदत अख़्तियार करे वियो। शाखूं वीरानी जो ॾेख ॾियणु लॻियूं। सामुंडी तबाहकारियूं वधणु लॻियूं। ठटे जे वाहन ऐं शाखुनि मां पाणी अणलभ। कोटड़ी बैराज वटि 70% खोट रिकॉर्ड। ठटे में शहरी तोड़े ॻोठाणी आबादी पीअण जे पाणीअ लाइ सख़्तु परेशान। चौपायो माल उञ मरण लॻो।